यादगिरी यार जी तीरो दरबारे ओ यादगिरी यार जी तीरो दरबारे कलमदो केरो जो बैठो सारे कलमदो केरो जो बैठो सारे अज पिरी मुँह पाड़े त गॾु गुज़ारियूं ॾींहं ही कलाम जेको आहे त मुंहिंजे दोस्तनि खे पसंदि आहे मुजाहिद सातो पुलिस जमादार ऐं रज़ा ख़ासकेली सिपाही ऐं ॿियो मुंहिंजो भाउ प्यारो पिरी गाड़ी खां हसन बुरोही ऐं साईं चाचो रोशन चांडियो ऐं मुंहिंजो भाउ अलीमन चांडियो उन्हनि खे तमामु कलाम पसंदि आहे आइस्क्रीम मां ॾिसी रोई पंहिंजे महबूब ॾे ख़त लिखणु लॻो आहे त मुंहिंजा महबूब साईं ही ख़त आऊं तोॾे लिखां थो जेकॾहिं तुंहिंजो प्यार आहे त मुंहिंजो त तोसां उहो ई प्यार आहे पर उहे ॾींहं मूंखां विसरनि कोन था जो सदाईं तूं मुंहिंजा मूंसां कठे हूंदो ऐं तुंहिंजी घड़ी सवा न सरंदी हुई अॼु तूं मूंखां केतिरो जुदा आहीं आइस्क्रीम मां ॾिसी रोई ऐं छा चवणो लॻो त मुंहिंजा महबूब केॾो तूं मूंखां परे आहीं मुंहिंजी घड़ी सवा बि नथी सरे कहिड़ो मुंहिंजो जीअण ओ जानी मूंखां उहे ॾींहं विसरनि कोन था जानी मूंखां उहे ॾींहं विसरनि कोन था ओ ॾींदो प्यार हुए ॾींदो नज़ार हुए जानी मूंखां उहे ॾींहं विसरनि कोन था जानी मूंखां विसरनि कोन था महबूब साईं छाजो ओ बि को टाइम हो जो हज़ारे माण्हू तोखे रोकींदा सभई मूंसां जी मिलंदे हुई ॾिसी रोई ऐं छा चवणु लॻुसि रोकी सारे ज़माने पर मिले थे के बहाने हुए जानी मुखा
जानिया ये कलाम जमा ख़ास के लिजो दिसी चवण लगो हेड़ी महफिल में बैठो जे आशिक चए तो त केडी महफिल आ पर मुझो महबूब ना है खुदा जो कसम थी ये महफिल मुखे नथी वणे दिसी रोई है छा चवण लगो अज जमा अल्लाह अकेलो कन बनी थी महफिल मेलो मुखा